while waking up from the bed tree. नमस्ते प्रियदत्तायै तुभ्यं देवी वसुन्धरे त्वं माता सर्वभूतानां पादस्पर्शं क्षमस्व मे. While taking shower. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. After applying tilakam. ॐ शिवाय नमः. ॐ नारायणाय नमः. ॐ माधवाय नमः. ॐ गोविन्दाय नमः. ॐ विष्णवे नमः. ॐ मधुसूदनाय नमः. ॐ त्रिविक्रमाय नमः. ॐ स्वागराय नमः. ॐ श्रीधराय नमः. ॐ ऋषिकेशाय नमः. ॐ पद्मनाभाय नमः. ॐ दामोदराय नमः. Thanks to the sun. Sandhya Vandanam 1. सूर्यसहस्रांशो तेजो राशे जगत्पते अनुकम्पाय मामवत्य गुणानाद्यं प्रसीद ॐ. Thanks to the sun. Sandhya Vandanam 2. मण्डलमध्यवर्ती नारायणः सच्चिदानन्दः सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटिहारी हिरण्मयः बहुधृतः शङ्खचक्रः. Suprabhatam, morning prayer to God. कौसल्या सुप्रजा रामः पूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठत् नरशार्दूला कर्तव्यं दैवमानिकम्. Jai Srimanarayana. What we have to say? Okay, while taking shower too. No! So that's what they know. Which shloka has 1, 2, 3? Ganga Chaya Mune Chaiva. That is one. No!